दो भाई हन, मैं बड़े भाई हरों, मोर नाम हे शिव, अउ मोर छोटे भाई के नाम हे सागर। संगवारी हो, आज बचपन से हमर माँ बाप ला भगवान छीन के ले गे हे। जब छोटे रहिसे मोर भाई सागर, तब ले ओला, थोड़ा हल्ला शांत रखो दाई दीदी हो। पाल पोस के आज बड़े करत हों अउ आज पढ़ात हों लिखात हों। आज देखथों मैं सबके लइका मन स्कूल ले आ गे संगवारी हो, अब मोर लइका स्कूल ले नइ आहे। हो सकथे अपन संगवारी मन सन, चाहे ए गली में बइठे होही या ए गली में बइठे होही। आवाज मार के मैं देखथों, ए सागर हवस गा, ए सागर। पाँव परत हँव भैया। खुशी रह भाई। भैया। हाँ। ते मोला काबर गली गली चिल्लात हस गा? सागर। हाँ भैया। ते बोलथस काबर गली गली चिल्लात करके गा? हाँ भैया। आज मैं सबके लइका मन ला स्कूल ले आत देखेंव मोर भाई। हाँ भैया। तोला भी नइ देखेंव गा, एकर बर मोला आवाज मारना पड़ गे भाई। भैया। हाँ। सुनत हस भैया? हाँ। ये तोर भाई हा, तोर सागर भाई जे दिन छोटे से रहा, वो दिन ते गली में निकल के चिल्लास त शोभा आय भैया। आज तोर सागर भाई हा, तोर बहुरिया होगे भैया। सागर। हाँ भैया। ते भले गांव वाले बर जवान होबे या बड़े होबे, मोर बर त अभी भी ते छोटे से बच्चा हस गा। हाँ भैया, ते सही कहत हस भैया। सुनत हस भैया? हाँ। एक तो बचपन में माँ अउ बाप ह दुनिया ला छोड़ के चले गे भैया। हाँ भाई। एक तो बचपन में माँ के मया जानेन, न बाप के दुलार जानेन भैया। सही बात हे भाई। आज परमात्मा हमर करम किस्मत में का लिखे रहिसे, जेला बचपन में हमन ला ना। सागर। भैया, सुनत हस भैया? हाँ। बाप कहँव त, माँ कहँव त, या बड़े भैया कहँव त, तोर सिवा ये दुनिया में मोर कोई नहीं हे भैया। हाँ, सागर। भैया। हाँ। एकरे सेती तोर छोटे भाई कहिथे, ये अतिक बड़े संसार दिखत हे भैया। हाँ। ये तोर छोटे भाई बर, तोर सागर भाई बर, कोई जगह खोज के महतारी। सागर। हाँ भैया। अरे तोला मांगना हे भाई, धन मांग ले, डोगानी मांग ले, महल मांग ले, अटारी मांग ले, लेकिन महतारी के नाम ला मत ले, सागर। भैया। हाँ। आज तोर सागर भाई के, हाँ। आज तोर लक्ष्मण जइसे भाई के ते कहना नइ मानत हस भैया। हाँ। तोर सागर भाई के मरे म। हे भगवान, आज जवान लइका मान ले एकर बात ला नइ मानत हों, कोई तरफ निकल गे, कोई हानिकारक हो गे, त मोरे नुकसान हे। कोई बात नहीं सागर, यहू तोर शौक ला पूरा करहूँ गा। ए सागर। काय भैया? ते महतारी खोज के ला दे कहत हस मोर भाई। हाँ भैया। मैं लाए बर तैयार हों गा। भैया। हाँ। ते मोर बर महतारी लाए बर तैयार हस भैया? हाँ गा। भैया। हाँ। ये घर ले ते खाली हाथ जात हस भैया। हाँ गा। ये घर के दरवाजे में ते उस दिन कदम रखबे भैया। ये तोर छोटे भाई बर, ये तोर छोटे भाई बर महतारी धर के लाबे। सागर, आज महूँ तोला जबान देत हँव मोर भाई, जब तक तोर महतारी धर के घर में नइ लाहूँ, तब तक मैं घर में कदम नइ रखहूँ, सागर। हाँ भैया, सुनत हस भैया? हाँ। ये तोर छोटे भाई हा, हाँ। ये तोर लक्ष्मण जइसे भाई हा, तोर स्वर्ग जइसे मंदिर में बइठ के तोर रास्ता निहार, ते जल्दी वापस आ। भैया। हाँ। मोर संगवारी ट्यूशन जाए बर दिखत होही गा। हाँ गा। मैं जात हों भैया। हाँ भाई। पाँव परत हों भैया। खुशी रह भाई। भैया। वाह भगवान, आज अइसे मोड़ मिला दिस मोला। अब मैं जाऊं ते जाऊं कहाँ? अइसने गली गली रेंगहूं, कोन अपन बेटी ल अपन दे दिही। तेकर ले काम करथों, मोर पड़ोसी भाई संतोष हावे, ओकरे कर जाथों अउ सलाह मिल लेथों मैं। ए, संतोष भैया, हवस गा? आ, शिव। भैया, पाँव परत हों गा। खुशी रह भाई। कस रे शिव? काय भैया? अइसे आज ते वो 8, 9 बजे, 10 बजे आस। आज ते बिहने बिहने कइसे पहुंच गेस मोर भाई? भैया। हाँ। तैं तो हमर घर पढ़इया जानथस गा सागर ल गा। तोला कइसे नइ जानों मोर भाई? रोज के पढ़ के आए भैया स्कूल ले। हाँ। अउ मस्त खाना वाना खाए, अब संगवारी मन संग खेले जाए गा। अइसे? काली जुवार पढ़ के अइसे का कथे, अपन बर महतारी खोज के ला दे कथे भैया। शिव। हाँ। सागर ह तोला ये शब्द बोलत हे मोर भाई। वो जात हे स्कूल, गली वली में देखत होही, देख तो भगवान, आज मोरो माँ ह रतिस कि माँ कहिके पुकार लेतेंव। मोरो दाई ह रतिस त दाई कहिके चिल्ला लेतेंव। काकरो महतारी देखत होही त ओकर आत्मा खौलत होही, त कहत होही तोला रे भाई कि कोई कर महतारी खोज के ला देते कहिके गा। हाँ गा। शिव, आज ते छोटे के ला बड़े कर डरेस मोर भाई, अंगरी धर के रेंगाय ला सिखा डरेस गा। ओला समझातेस, देख तोर भाई तोर बर का चीज में कमी करत हों मोर भाई कहितेस, वो काबर नइ समझतिस मोर भाई? भैया, हाँ? ओला मैं नाना प्रकार के समझाएंव गा। अंत में का कहि दिस, अगर महतारी नइ लाबे त अपन मरे मुंह देख। वाह रे सागर, हम तो कहत रहेन कि हमन नइ पढ़ेन त नइ पढ़ेन, लेकिन लइका ला पढ़ाबो, कोई करा नौकरी चाकरी लगाबो कहिके सोचे रहेन मोर भाई। हाँ भैया। लेकिन ये कहत हे मोर बर महतारी खोज के ला दो कहिके, ओला आज ते चल कबे मोर भाई, ते मैं आय बर तैयार हों गा। अउ काली बर कबे ना, काबर मोला सोसाइटी धान लेगना हे काली गा। भैया। हाँ। आज खाली हवस गा? आज मैं तो एक काम करथन भैया, आजे चलतेन गा। चल, चलबो भाई। चलथन भैया। ए शिव। काय भैया? अइसने गली गली घूमत रहबो मोर भाई, हमला कइसे पता चलही? हाँ गा। जब तक एक दूसरे नइ पूछबो ना, तब तक के हमला जानकारी नइ होही मोर भाई। सुनत हस शिव? दर्शक वृंद से निवेदन है कि हल्ला शांत रहे। ये आप ही का कार्यक्रम है और आप इस प्रकार से हल्ला मचाएंगे तो फिर कार्यक्रम में आनंद नहीं आएगा। ए भैया। लेना। बिना पता करे में मोर भाई, हमला कइसे जानकारी होही गा? हाँ गा। जब तक एक दूसरे नइ पूछबो, तब तक ले हमला पता नइ चले मोर भाई। सही बात हे भैया। तेकर ले एक काम करथन, ए चौरा में भैया बइठे ना, उही ले एक शब्द पूछ लेथन। हाँ गा। ए मास्टर भैया। कोन हो जी? हमन सगा अन भैया, लतमरा के सगा, गाँव डोंगरगढ़ करा के। सगा हरो? हाँ, सगा अन भैया। अरे, गली गली घूमहू त कोन तुमन ला सगा मानही गा? भैया, हमन ह बिना पहिचान के आदमी अन गा, त हमन काकर घर खुसर जबो भैया? तोला। हाँ भैया, काकरो माध्यम में जाहू त सगा बनथे गा। हाँ भैया, तोला देखत हन ना, त पुकारत हन भैया। का पूछना चाहत हो भैया? हमन हा लड़की खोजइया भैया। अच्छा, लड़की खोजइया? हाँ भैया। हाँ भैया, भाई अभी सीजन चलत हे गा। हाँ भैया। तो आप मन ला कैसन लड़की चाहिए? खेती किसानी वाले कि नौकरी वाले कि पढ़े लिखे वाले? हमन ला खेती किसानी वाले चाहिए भैया, लेकिन ऐसन लड़की चाहिए, कुंवारी लड़की नहीं चाहिए भैया। कुंवारी लड़की नहीं चाहिए? हाँ, काबर वो बनाए बनाए के बर इंतजार में रथे ना। हाँ। बैठे बैठे रथे, हमन ला वैसने चाहिए भैया। अच्छा ठीक है, लड़की तो मिल जाही, लेकिन कौन से समाज के हरे, ओकर हिसाब से हमर गांव हावे कि नहीं है, तेला घलोक टटोलबो। हाँ, हमन साहू एन भैया। साहू? हाँ, साहू एन गा। साहू समाज से, ठीक है भैया। आप गंगाराम साहू घर कते करे कहात जहू ना, बीच गली मिलही। अब वो सियनहा एक कन भैरा असन हे भैया। भैरा असन हे का? हाँ, वो थोड़ा ऊंचा सुनथे। हाँ। इशारा ज्यादा समझथे। अच्छा, ओकरे यहाँ दू झन लड़की है भैया। हाँ, हाँ। हाँ, ओकरे यहाँ चले जाओ आप। चल ठीक है भैया, बता देते, बहुत धन्यवाद। अब ओला पूछत पूछत हमन ह चल देबो भैया। हाँ भैया। ये सेव। का भैया? चल, चलबो भाई। ए सेव। का भैया? ये दे सियनहा हा बीड़ी पियत पियत आत हे। त इही सियनहा ले चला पूछ लेते इनका। हाँ भैया। है ना भाई? हाँ गा। अब ऐसने चसन हम बताते। जेला देखबे ते भैरा, गिरधारी ल कबे गिरधारी भैरा, कैमरा वाले ल कबे कैमरा वाले भैरा, रेडियो वाले ल कबे रेडियो वाले भैरा। अंते कबे त अंते गोठियाथे भैया। ए सियान। अपन संग में मोला भैरा बना देथे, ऐसे। ए बाबा। ते का वहाँ डाला देखत हस, वहाँ डान पेलत हस? हैं? नी दिखत हे, खड़े होते। बस रे बाबू। का हो गे? अति कमजोर में। हाँ। चश्मा लगा ले तभो तोर आँखी नी दिखत हे। हाँ बाबा, मोर आँखी नी दिखत हे दादा, त तोर आँखी ह दिखत हे। काम आए बर, अब हमें धमकी बताबे बे। वाह, मैं धमकी नहीं बतात बाबा, ये कौन गाँव है? हैं? ये कौन गाँव है? ये गाँव है। त बहुत गाँव है का? त मैं नहीं बतात हूँ। का बतात? अरे के गाँव हो गए, पोंडी गाँव है, पोंडी गाँव है, मोर दिमाग चाट देबे का? ले, अभी न बतात हो, बतात हो कथे। ओकरे पूछत रहूं गा, हमन सगा एन। हैं? सगा एन गा, सगा। अरे त तुम ककरो ददा रहो, मोला का करे बर हे गा? तुम ककरो ददा रहो। कस रे, वो भैया किहिस हे भैरा टाइप के, कि इही डोकरा त नहीं होही रे। इही हरे गा, सियाना। हाँ? इही हरे भैया। मैं हा सगा एन गा कथों, तुम ककरो ददा रहो कथों। हमन हा टूरी खोजइया एन, सियान टूरी। अरे त उही ला बिहनिया आ रहते बाबू, अच्छा। ते मिल जा रहतीस। हाँ। अब भाड़ा भूसाड़ा के दिन चलत हे, परोसी घर ले गे त काला देव, बता ना भला। काला? धुरी के हे का? मैं टूरी कथों ते डोकरा धुरी कथे। अरे लड़की का? हाँ? लड़की, लड़की। वाह, त उही पहली नहीं कह रहते, तो कैसन होना, कमहा होना, कि जलाऊ होना, कि ईंटा भट्ठा बर होना, सबो मिल जाही। हाँ, फेर एक बात है बाबू, हाँ। मैं उधारी बाढ़ी नहीं सहाव, मोला दे 5000 रुपया एडवांस दे दे, मैं सुबह जुआर ट्रैक्टर में भेजवात हूँ। मैं तोर पाँव परत हूँ दादा। हाँ, तो का मैं फोकट में दे दूँ, पाँव परबे ते? ऐसे बता ते। मैं वैसा नहीं कहत हों गा, यह लकड़ी का। देखे, ट्रैक्टर में पांच ट्रैक्टर भेज दे, पांच ट्रैक्टर। के ट्रैक्टर होना? पांच ट्रैक्टर? हाँ, भेज देबे। थोड़ा बहुत कम कर दूँ। हाँ, ले, ठीक है। फिर मैं एडवांस दे देता जी। ए भैया, हाँ? ओ भैरा कहा रिहिस गा? हाँ। है, इशारा में कथे तो समझती भैया। बने सुनबे दाई। हाँ, त मैं भैरा हूँ। हाँ। अति जोर से के याद है। मैं भैरा हूँ। तो बैठे लड़की होना नहीं। ये दे। त मिल तो जाही, अउ का है? यार, मतलब ते जान डरे। बढ़िया है। काबर मी नहीं सुने हो, ये भैरा जान डरे। बढ़िया दादा। मोर घर हवे बाबू। हवे ना? हाँ, दू झन हवे। दू झन है? हाँ, फिर। ये देकर बर हरे। अच्छा, ये बाबू हे? हाँ, हाँ, हाँ। ये यहू भैरा हे का? नहीं, नहीं, नहीं। बने, बने। चलो, घर डहन जाए लगही। हाँ, हाँ, चलो न भाई, चलो, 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 चलो। राम दादा। कोई आदमी ल मारबे त बचाबे कथों मैं। त ते ह तरकरा हेलीकॉप्टर से सर, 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 सर भागत हे। मैं एकर चार भांवर किंजर गेंव, ते इहिच कर खड़े त चल देबे गाड़ी से। ले दादा, ले चल। ये मोर घर हे बाबू। बढ़िया हे, बढ़िया हे। एसो सिलाब करवाए हंव। नहीं, बढ़िया हे दादा, बढ़िया हे। बारिश में ना, हाँ। झिपार मारे ए डहन, हाँ। ते पूरा भदरी रथवा दे हों दे। हाँ, ए डहन। हाँ, ले, बढ़िया। झिपार नहीं मारत हे। अच्छा, अच्छा। त लइका मन ला बलाए रहतेंव मैं। तब बलाबे तभे तो देखबो। जब तक तुमन बइठो ना जी। त ला ना पीढ़ा कुर्सी। आय? पीढ़ा वीढ़ा, कुर्सी उर्सी वही देख थोड़ा। अरे, हमर घर ना तो कुर्सी हे, ना तो पीढ़ा हे, त का मैं मोर मुड़ी बइठारों तुमन ला? हाँ, कुर्सी। ले दादा, हम भुइयां में बइठ जाबो गा, लेकिन बला तो ले। ये भग्गू हवस रे? काय बाबा? ए भग्गू। काय गा? भग्गू। काय बाबा? यहू भैरा होगे तइसे लगथे। एक घाव होगे गेंगियात हों भग्गू, भग्गू। त महूं काय, काय कहत गा? वाह। त हमर घर लइका मन ला बलाए रहतेस का? हाँ बाबा, बुला दूहूं गा। मैं नहीं खाऊं यार, खा के आगे हंव, अउ कति खा डालहूं। बलाहूं कहत गा, बला दूहूं कहत गा। बला, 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 बला। आवत हे। आवत हे ना? आवत हे। हमन एकर लेडी करन। इच कर रबो। ये भैरा डोकरा हा उकर घर, उकर घर बलाय ल भेजथे। सियाना हो गे हे, त जा नहीं सके, त बलाय ल लगहीच। अब ये टूरी मन जब ले अपन मइके में बइठे, झार महाप्रसाद गंगा जल घर कहि कहि के दिन ल पहावत हे। अब देखबे तो बइठे हावे, है ना? तो वइसने फबथे, तेकर ले वो टूरी मन ला मैं बलाय ल जाथों, अउ ओकर पाय के सड़ाथों मन ला। तैं मइके में बइठे रहिबे का वो? तैं मइके में बइठे रहिबे का वो? तोला देखे नहीं कोनो नियान। तैं मइके में बइठे रहिबे का वो? तोला देखे नहीं कोनो निहार, तोला देखे नहीं कोनो निहार के वो, तोला देखे नहीं कोनो निहार, तोला चूमे नहीं कोनो पोटार के वो, तोला देखे नहीं कोनो निहार। ए धनेश्री भारती, कति जान के मैं तुमन ला बलाय ला हूँ, अब्बड़ खोजत हों। अरे, तुंहर का एकदम, एकदम सगा आहे। त? अभीन में मौका हे, मौका में चौका लगाहू। दू झन हे वो एकदम वाला, तेकरे सेती मैं कथों। अरे मइके में बइठे बुढ़ा जाबे, डारा पाना कस सुखा जाबे, धुर्रा माटी कस उड़ा जाबे, नइ झूमही माछी वो। तोला कुकुर घलो नइ सुनही, नइ तो झूमही माछी वो। तोला कुकुर घलो नइ सुनही, नइ तो झूमही माछी वो। अरे मइके में बइठे बुढ़ा जाबे, डारा पाना कस सुखा जाबे, धुर्रा माटी कस उड़ा जाबे, नइ झूमही माछी वो। वाह, मैं ह इंकर मन बर मारत हों का? मैं हेलो, हेलो। तोला कुकुर घलो नइ सुनही, नइ तो झूमही माछी वो। तोला कुकुर घलो नइ सुनही, नइ तो झूमही माछी वो, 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 नइ तो झूमही माछी वो। आई का दीदी? ददा चिल्लाओ। आइए ददा गा। आइए ददा। Hello, hello. आइए, वो भीतरी में होही तइसे लगथे बहिनी, में जाके चिल्लात हंव। का दीदी, कुरिया में होही वो? हाँ यार, वो भीतरी में रहिथे, जब आबे तब ना। हाँ दीदी। हाँ, मैं जात हंव। आइए ददा गा। हाँ, मैं देख डरे हंव। मार भीतरी कुरिया में जाके मार फुकुर फुकुर बीड़ी ल पियत हस। मैं हा फूकनी में फुकुर फुकुर आगी बारत रहेंव। आगी माई कुरिया म कोई आगी बारबे का, रंधनी खोली म आगी ल बारथे। का हो? ए, आ भीतरी म खुसर लेस अउ मार बीड़ी ल पियत हस, बीड़ी नी पिए के कई बार कहि रहेंव तोला, ओमे कैंसर बीमारी होथे गा, अइसे कहिके। ते मोला परोन दिन कहेस नी। हाँ। बीड़ी ल मत पिए कर। आई मत पिए कर दादा। त मैं उही दिन ले चेत बेटी। हाँ। हाँ, कान धर ले, मैं आज के बाद मैं बीड़ी ल हाथे नी लगांव कहीं। अइता का? हाँ, मैं भले मन लगथे सिगरेट उगरेट। आई ले देखत हस बहिनी। आई दीदी। सिगरेट अउ बीड़ी म का अंतर हे? त उहुच में त माखुर रथे दीदी। आई ये दादा। हाँ? त सिगरेट अउ बीड़ी ह का आय गा? एकेच त आय गा? बीड़ी खांखी रथे। हाँ। अउ सिगरेट ह पंडरी रथे। आई त उहू म माखुर भरा रथे या वहू म माखुर भरा रथे। त दुनों में कैंसल हो जाऊं। कैंसल नहीं गा, कैंसर बीमारी हो जाही, कैंसल नहीं गा। मोरो बाते बात में सुरता भुलात बेटी। काय जिद का? हमर घर दू झन सगा हे। आई सगा हे? हाँ। आई ये धनेसरी। आई काय दीदी? आई सुनत हस बहिनी? का हो गया? आई ये टूरा कहत रिहिस ना, त टूरा के बात ला हमन नी पतियात रहेन या। अब ये दे ददा किहिस ना, त सही बात हे बहिनी, हमर घर दू झन सगा हे वो। आई बात ठउका दिन में आय दीदी। आई ठउका दिन में बहिनी, काम कमाए के दिन में आय या। आया, ये चना ह पानी पलोय बर बचे हे। आई ताया? अउ सगा मन आहे कथे। त हमन मार सुबेर जातेन दीदी, अउ एमन ताते तात बासी लातिस ओ। आई तो। ले, देखे, ना एक कप चाय दे हे, ना एक लोटा पानी दे हे, अउ एमन वा चना म पानी पलवात हे। ये देखे, हमला कुकुर कौआ खाय, इकर घर हमन कहीं धपई पोटे ला। काम ला देख कइसे सुरता करात हे। आई ये दीदी। काय बहिनी, काय या? आई सगा मन ला बड़ जान होगे कथे आय या। त ददा पानी कांजी दे होही धुन नी दे होही दीदी। आई उहीच बात ला भुलात हन या, कोन जना कतिक जान के आय, कतिक जान के का ददा पानी दे कि नी दे, पूछ लेथन या। ले दीदी जा त पूछबे या। हाँ या। ये ददा। ओए, काय बेटी, काय? आई सगा मन हा कतिक जान के आहन, कतिक जान के, ओ मन ला पानी दे हस नहीं गा? ते मोर नाक ला कटवाबे नी बचा। आई काबर गा? ते जानत हस बेटी, हम साहू के जात। आई साहू के जात हन तेला ये बस्ती भर जानत हे गा? बस्ती भर के मन जानत हे। त? हैं? अउ मांस मछरी घलो नी खान हमन। आई त हमन काबर खाबन गा? हमन तो साहेब कबीर हरन त। हाँ, साहू जात मन नी खाय। नहीं खाय दादा। ते हाँ गली गली अंडा कहि चिल्लात हस। ले देखे बहिनी। आई, जैसन नहीं कहबे तैसन कहिथे या, हमर घर ते दादा ना एकदम भैरा होथे गऊ। वैसन में नहीं समझे दीदी। ले समझा बहिनी दी। आई वैसन नहीं कहा दादा, गोड़ हाथ धोए बर पानी दे हस, नहीं कथे लोटा में। अच्छा, लोटा में पानी किहिस वो? हाँ गा। मैं हा अंडा कहत कहि तक बका गे रहेंव। ठीक हे हो बेटी, सगा मन हा परछी में बइठे, जाओ लोटा में पानी धरो, अउ हाँ। पानी जाओ। आओ, आओ, अंडा चलाओ, आज अंडा खा के जाबो तुम्हार घर। आई दीदी। काय बहिनी? ददा हा पानी कांजी नी देव कथे। आई पानी नी देव कथे। ती बारे होत हस या। अत्ता या? ले जा दीदी, ती चा पानी धर के जा या। हव या, मैं पानी दे के आत हूँ ना। सगा मन ला बने देखबे दीदी। आई मैं बने देखहूँ या, तान तोला हूँ, तान बताहूँ आई। हाँ। ले जात। बेटी। काय गा? ए, ओ पार वो कोचिया असन दिखत रही। एते हा? ओ पार वाले हा। ताबेल वाला ल कथस गा? वो चश्मा वाले, वो नो, ए पार वाले हरे। ई पार वाला हे गा? ई पार। आई बने हे होत गा। ए, का गा? देखबे। ए करा। पानी धर के आत बने देखबे। साहेब, साहेब। ए, काला? काला देखत? हैं? काला देखत? ते पानी धर के आथे, देख त पानी धर के वहाँ डाल ले आथे। यहाँ डाल आज, देख। अपने पानी धर के आथे, देखबे के तब तो देखत में। वहाँ पानी दे डरी, पाँव पड़ डरी। त देखे रे? ते देखे का? मैं देखे हूँ रे। बने हे ना? बने बिचारी, बने। एक काम कर भैया। हाँ? बने ना? हाँ। तो बिदा ल करवा दे भैया। वाह। तोर मार जान मारो एग्रीमेंट हो गए, तोर बिदा कर दी। अरे भाई, पूछे पाछे लगी तब तो बिदा करिए। मन पसंद है तो नहीं है, कोई जरूरी थोड़ी है। तोला पसंद है ना भैया? मोला पसंद है भाई। हाँ, तोला पसंद भैया, तो महूँ ल पसंद है भैया। देख, कइसे गोठियाथस मोर भाई, आजकल के जमाना उल्टा है रे। काली जुआर देखी देखा होत हे भाई, मोबाइल देखे चालू हो जाथे। तभो ले ना तीड़ी बेड़ी भी होके जल्दी चक्कर हो जाथे मोर भाई। ए भैया, आज तक ते जो भी सामान मोर बर लेस गा, हाँ जी। गाड़ी लेस, गाड़ा लेस, बइला लेस भैया। सब चीज ले हों मोर भाई। कोई चीज ले इनकार करे हों गा? नहीं करे हों गा। तोर पसंद आज तक मैं फेल नहीं करे भैया। सही बात है मोर भाई। तो देखे ते फेल कर दूं गा? नहीं करस मोर भाई। तोर पसंद हे भैया, तो मोरो पसंद हे भैया। ए ओ, घर में चलाना तोला हे मोर भाई, वो लेन देन के बात हे, अलग हे जी। ये काबर तुंहर नर नारी के बात हे, एला जीवन साथी तोला करना हे मोर भाई। एकर सेती मैं कहात हों गा कि अच्छा हे रे, लेकिन मोला कोई बात नहीं भैया, तोला पसंद हे ना, महूँ ल पसंद हे भैया। चल ठीक हे। हाँ भैया। आइए दीदी। आई काय या? आई सुनत हस या? हाँ। पानी दे के आगेस या? आई तैं या? आई तुंहर घर के भांटो कदे हरे या? आई हमर घर के ल केहेस या? हाँ या। आई चला या देखात हों। कदे हरे दीदी? आई ये दे पार के खड़े ना। हाँ। तिही हरे बहिनी। जूता पहिने ते हा? हाँ या। मार चिक चिक ले पंड़रा हे दीदी, मार नजर ल उतार लेतेंव। आई तैं या? अब ये पार के कोन हे दीदी? आई ओ पार के ओकर भाई होही तइसे लगथे या। आई ये दीदी, मैं भांटो सन मिल के आत हों ना। हाँ ले जा या। आई बाप रे तो भांटो। ते कइसे कर हा भांटो कथस? आई त मोर दीदी ल पसंद करे त भांटो नहीं कहूं गा। अच्छा, अइसे तोर दीदी हरे बड़े हो? त? हाँ। अउ ते छोटे हस? हाँ। हाँ, तो सारी आई भांटो। काय हे? अब वहाँ दे कोन हे गा, चश्मा लगा हे ते हा। बड़े भैया हे वो? नहीं, भैंसा कोचिया हे। आधे धान बेचत बेचत जाहूँ गाँव रहा। त मोर समधी लगिस ना भांटो? हाँ, उसने तो लगिस अब। ले मिल के आत हों ना मैं। ले जा। आई पाँव परत हों समधी महाराज। अब खुशी रह भाई, तुंहर घर तो आएन गा, त पाँव ल परबेच करबे। आई ये समधी महाराज। का हे? सब बने जी, बने जी? एकदम सब बढ़िया बढ़िया हे, हमर डाहन अच्छा अच्छे। आई। हाँ, हाँ। का बूता चलत हे दई तुंहर डाहन? हमर डाहन अभी नुई चला, सोसाइटी रो रही। आई। का? आई ये समधी महाराज, एती आ तो। का होगे? जतिक जान के तोला देखेंव समधी महाराज। ले बने करे भाई। ततिक जान के मोर जी हा कइसे धक धक करथे जी। जतिक जान के देखे ततिक जान तोर जी धक धक करथे। हाँ जी। ए रे सेव। काय गा? एकर जिया कइसे धक धक करत कथे रे? त कइसे करबो? पथरा लाव पटक। तान मार जाही? त मार जाही, वो धक धक करत ते चिपक जाही। आ ये समधी महाराज, का हे? वइसे बात नहीं हे। त कइसे नहीं हो? लगथे मोला तोर से प्यार होगे तइसे लगथे समधी। मैं पान ठेला जात हों, मैं गुटखा बनवा के लाहूं। फेर मैं घसेटी में नहीं सपड़ों दादा। कहा दे टूरा ते पसवा के मोरे अखबार। ए भैया, हैं? वो कहाथे त कहान दे ना गा? हाँ, कहान दे, हमला का करना? हमला का करना? लेगबो तब। त? हमर से नहीं जमे सियान यार प्यार। आई भांटो, एती आ तो गा। का हे? आ तोर भैया के बर बिहाव होगे गा? वाह, बर बिहाव हो रिहिस हो। हाँ। 3 साल रखिस। वो हाँ रे पहाड़ा पढ़इया। लोग लइका रिहिस ना, तान भौजी निकाल दिस हो। अइसे मत के टेंशन मत ले भांटो, मैं साल में दू झन लइका दूं गा। ए भैया, का रे? ए साल में दू पीला वाले चलही नहीं। चलही रे। चल जाही ना? काबर अब बइला वइला ह नंदात हे बाबू, ट्रैक्टर के जमाना आ गे रे। त जादा नहीं कोठार सोलबो ना, ते खुरदई फांदे काम तो वही लइका मन। हाँ, का तरीका रे? आ ये भांटो। का हे? अब महूं ह घर में बइठे कथों गा, त तोर भैया मोला बना के लेग जतिस का गा? त मैं जानत हों का? आई त एक कन बात करके देख लेतेस का कथों? एक घाव कोशिश करथों। ए भैया। का हे? ते बिहने ले कचरा ल फेंकथस। फेंकथों गा। पानी ला भरथस। भरथों भाई। भात साग ला रांधथस। रांधथों गा। देखथों कल्लई लगथे तोला? भैया। हाँ भैया। तोला कल्लई लगथे? मैं अइसे कहत रहेंव, इचे एक झन बइठे तेला, ते ह नहीं लेगे ते का? वाह रे शिव, तहूं मोला अक्कल बताए ले सीख गेस मोर भाई। देख तो छोटे भाई ह तोला कहि देख, देख तो भैया जाए बर जात हस, लेकिन खाली हाथ जात हस भैया, ते खाली हाथ मत आबे कि शिव। शिव, आज छोटे भाई ला तोला ये शब्द बोल दिस, आज बड़े भैया कर आय भैया, मोर संग दे देगा कहि तब मैं आ गेंव मोर भाई। ते कहत हस, एला ते भुला गेस रे शिव। आज ये बइठे बइठे कइसे तेला सोचे भुला गेस मोर भाई। काकरो घर के बात होय, माँ के ममता रोथे। देख तो भगवान, मोर बेटी ला का कहि दिस दमांद हा, कि आज भगा के आके इतना एक दिन दू दिन रखथे शिव, तीसरइया दिन अमराय के कोशिश करथे मोर भाई। ए घर में दू दू झन बइठे रे शिव, एमन का हिसाब से बइठे, एला ते सोचे बर भुला गेस रे मोर भाई। पड़ही थपड़ा में ना, ते तहूं घुसड़ जाबे। वो? आई काय भांटो? हमला नानचुन के आज तक थपड़ा नहीं के, वो थपड़ा मारू कहाथे। आई तोर संग नी माने भांटो? त? ले तोर संग नी माने, त मैं इच्छा मनात हों भांटो। आई सुनत हस समधी महाराज? सुनत तो हों। मैं जाहूं तोरेच बर, नहीं जाहूं तोरेच बर समधी महाराज। अरे हम लेगबो तब तो जाबे। ते नहीं लेगबे ना? अरे हम नहीं लेगन। एक ठन चिट्ठी में तोर नाम ला लिख के कोनो कर फांसी लगा के मर जाहूं समधी महाराज। मर जा, हमर का जाबे, जाबे, मर जाई। अरे छोड़ो। अरे मार अंदर रे। वाह, अरे छोड़ कहत, मरी चाही का टूरी हे रे। एती आ। ए भैया। काय? मान ले तोर नाम ले चिट्ठी लिख के मरत हो। हाँ, हाँ। मरी गे। मरन दे। वाह। तो हमर का जाही रे, मरन दे। तहां तोला ना जेल हो जाही, जेल, जेल थाना। कतिक दिन बर? हैं? सबर दिन बर। तहां खेत खार गए हो जाही का रे? तो? तेकर ले एक काम करथों रे, ओला मैं पूछ लेथों कैसे टाइप के जाथे। पूछ ले भैया। है ना? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।